पहले से नाम तय है। हमें चाहे छियै बारी बारी से हमें उनका आमंत्रित करिए। तो सबसे पहले मंच पर बुलावे चाहबै ई कार्यक्रम का उद्घाटन करता अंगिका अकादमी के पूर्व अध्यक्ष डॉक्टर लखन लाल सिंह आरोही। उनका से आग्रह है कि अपना आइए और मंच के शोभा बढ़े। अंगिका अकादमी के पूर्व अध्यक्ष के साथ साथ यानी अंगिका के साहित्य सेवा में भी लगातार प्रयास करते रहे छे और अंगिका के साहित्यिक समृद्धि के लिए, सांस्कृतिक समृद्धि के लिए प्रयासरत छे। उम्र के है पड़ाव पे आबि के अंगिका के लिए एक योद्धा के भांति सेवा करे वाला आदरणीय श्री लखनलाल सिंह आरोही के मंच पर स्वागत है। अब हमें कार्यक्रम के इस सत्र के अध्यक्षता करे वाला और अंगिका विभाग के वर्तमान में अध्यक्ष डॉक्टर गौतम कुमार यादव सर से आग्रह करै छियै कि अपना मंच पर आइए और मंच के शोभा बढ़ाइए। अंगिका विभाग में कार्यरत अंगिका के लिए अध्ययन अध्यापन के साथ साथ अन्य सामाजिक गतिविधि में जिनको जे सक्रिय भूमिका है, ओकरा से हमे आशान्वित छियै कि अंगिका के समृद्धि में इनको सकारात्मक सहयोग रहते। ई कड़ी में हमें बुलावे चाहे छियै हिंदी विभाग के अध्यक्ष और मानविकी संकाय के अध्यक्ष डॉक्टर शिवशंकर मंडल सर से कि अपनाइए और मंच के शोभा बढ़ाइए। हिंदी विभाग और मानविकी संकाय दोनों के अध्यक्षता के बखूबी से निभाते हुए आदरणीय शिवशंकर मंडल सर जे सकारात्मक ऊर्जा से लबरेज है, आशा है आज मंच वो ऊर्जा से लबरेज होकर बहुत सकारात्मक परिणाम तक पहुंचते हैं। इकरी में अगला नाम बीएन मंडल विश्वविद्यालय मधेपुरा के पूर्व डीन मानविकी डॉक्टर विनय कुमार चौधरी सर से आग्रह है कि अपने मंच पर आइए। अपने का मंच पर स्वागत है। अंगिका भाषा और साहित्य के लिए एहनो आयोजन बहुत महत्वपूर्ण है और ये महत्वपूर्ण आयोजन में अपने का उपस्थिति के विशेष महत्व है। वो महत्व का स्वीकारते हुए हमें अगला कड़ी में आलेख प्रस्तुतकर्ता के रूप में आज उपस्थित नालंदा में शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय में कार्यरत विद्वान साथी डॉक्टर अंजनी कुमार सुमन जी से हम आग्रह करै छी कि अपने मंच पर आइए और मंच के शोभा बढ़ाइए। डॉक्टर अंजनी कुमार सुमन जी युवा साहित्यकार के साथ साथ इतिहास के बढ़िया जानकारी रखे वाला, साथ साथ अपना सभ्यता संस्कृति पर पहली नजर से व्याख्या प्रस्तुत करे वाला साथी, आज हमरा सबके आशा है कि कार्यक्रम कहीं पहलो सत्र बहुत कारगर सिद्ध होते। कोई भी कार्यक्रम शुरू होय से पहले जे रूपरेखा तय होय छै वही हिसाब से चले तो बहुत सफल मानलो जाय छै। ये में हमरा सबके सबसे पहले अपना परंपरा के अनुसार दीप प्रज्वलन के साथ है कार्यक्रम का आगाज करना है। एक मंचस्थ जितना भी अतिथिगण है, मैं समय ज़्यादा नहीं बर्बाद करते हुए चाहे कि दीप प्रज्वलन के कार्यक्रम में अपने शरीर आइए और सहयोग करिए। पंखा पंखा पंखा। कार्यक्रम के विधिवत शुरुआत हो रहल छै और दीप प्रज्वलन से शुभ कार्य के शुरुआत। और ये घड़ी में दीप प्रज्वलन शुभ घड़ी में हमरा श्री के ईश्वर से प्रार्थना करै छी कि जे मनसा जे इच्छा से कार्य के शुभारंभ करवा जाइ छै फलीभूत हुए। अभी बस है रहेगा उनका खाना। दीप प्रज्वलन के साथ विश्वविद्यालय के परंपरा अनुसार कुलगीत छै। हम आग्रह करबै कि अपने से भी अपना स्थान पर खड़ा हो जाइए और कुलगीत के समापन के समय ताली कम से कम नहीं बजेबै, वो धृष्टता नहीं करबै और बाद बाकी सावधान के मुद्रा में कुलगीत के साथ शरीक हो जाए।